संगवारी हो, ये दे मैं ले डले हों, अउ आधा एती हे, त लेवत जात हन, अउ बहुत सारा हे। अभी गन्ना ले ल भी जाबो, आप मन बने रहो आगे तक ब्लॉग मा। अउ आप मन के डहान गन्ना कतना रेट हे, तेला कमेंट करके बताहू। तो आवो संगवारी हो, आप मन ला हमर पहिली तुलसी पूजा आप मन के बीच हे, आप मन ला दिखावत हन माँ तुलसी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, मोर यूट्यूब चैनल सीजी कुमार ब्लॉग में स्वागत हे। तो आज संगवारी हो तुलसी पूजा, साथे साथ जेठौनी के गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ दो पंक्ति हे संगवारी जे आप मन के बीच रखना चाहत हूँ, तो आप मन बताहू कैसे हे। हर अंगना मा रहिथे तुलसी, हर अंगना मा रहिथे तुलसी, तुलसी बड़े महान। हर अंगना मा रहिथे तुलसी, तुलसी बड़े महान। जेकर घर मा तुलसी हवे, ओकर घर सरग के समान, ओकर घर सरग के समान। तो फिर से आप मन ला तुलसी पूजा अउ जेठौनी के गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो, आज सामान ले बर भी जाहूँ, काबर के आज पूजा हे तुलसी माता के अउ भगवान सालेग्राम के। तो आप जम्मो झन आज के ब्लॉग म बने रहू। अउ आज कैसे हमर छत्तीसगढ़ म तुलसी पूजा ला मनाए कैसे जाथे, ओला देखबो। साथे साथ हमर घर के जो पहिली आप मन के बीच रही तुलसी पूजा, तो जम्मो झन आज के ब्लॉग म बने रहू, आप जम्मो झन। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ चौक म। सब तरफ गन्ना ही गन्ना, काबर कि आज जेठौनी तिहार हे, तो मैं पीछे में खड़े हूँ, गन्ना आप मन देखत हो। तो अभी मार्केट में खड़े हूँ, हमर गांव के मार्केट चौक में आ गया हूँ। सब तरफ दुकान लगे हवे, तो आप मन ला वो बैक कैमरा से दिखात हूँ। आप मन देख सकते हो कि गन्ना बेचावत हवे। ये तरफ दुकान, सिंघाड़ा, कांदा, बहुत सारा फल दुकान मन घलोक लगे। ये तरफ अउ दिखात हूँ। ये तरफ फल दुकान हे। जय श्री राम। केला फल दुकान। तो अभी आप मन ला दिखात हों, फिर मैं भी लूँ। बहुत सारा दुकान लगे हे आज। चारों तरफ गन्ना ही गन्ना हे, देख सकते हो सब तरफ गन्ना बेचावत हे। ये तरफ फूल दुकान लगे हे। यहू तरफ गन्ना दुकान। आज तो गन्ना ही गन्ना हे हर तरफ। ये जगह फूल दुकान। यहू तरफ सिंघाड़ा उंघाड़ा बेचावत हे, त कोन कोन लेथो संगवारी हो, कमेंट करके बताहू। आज के दिन कांदा, सिंघाड़ा, बोइर, चना भाजी, लाल भाजी, भांटा, आंवला अउ कांदा, एकर जो है माता रानी यानी तुलसी माता ल जो है भोग लगथे। अउ ए जगह सिंघाड़ा। देख सकथो गन्ना कतना हे, 80 रुपया जोड़ी। आज तो पूरा मार्केट लगे संगवारी हो, मजेदार। साथ साथ फटाका दुकान भी बेचावत हे, फूल माला हे। ये तरफ सिंघाड़ा अउ कांदा बेचावत हे। यहू जगह गन्ना संगवारी हो। अभी चौक में ही खड़े हन। ये तरफ से बेमेतरा, धमधा, बहुत से गांव जाथे। ये जगह भी फल दुकान हे, गन्ना बेचावत हवे। आज हरे संगवारी हो तुलसी पूजा, जेठौनी तिहार, तो आज के दिन केला, सेव फल, साथे साथ फटाका दुकान। ये जगह भी गन्ना बेचावत हे। आज जो है माँ तुलसी अउ भगवान सालिग्राम के विवाह होथे, यानी कि बिहाव। ये जगह भी आप मन देख सकते हो फल दुकान। केला कैसे देते? 60 रुपये दर्जन। चलो, मोरो बर निकाल दो। निकल जाए। हाँ। तो संगवारी हो, मैं भी केला लेत हो, अउ आपके गांव डहन कतना हे केला, कमेंट करके बताहू। बहुत महंगा लगावत केला मन ला। तो संगवारी हो, ये दे मैं ले डले हो, अउ आधा एती हे, तो लेवत जात हन, अउ बहुत सारा हे। अभी गन्ना लेल भी जाबो, आप मन बने रहो आगे तक ब्लॉग मा। अउ आप मन के डहान गन्ना कतना रेट हे, तेला कमेंट करके बताहू। ये जगह फल दुकान हे, फल वल ले डले। आप गन्ना ले बर जाबो, त आप मन गन्ना लेथन, तेला देखो कैसे हे। वो तरफ दिखा संगवारी हो 80 रुपया, अउ ये डहान दिखत हे ते 60 रुपया। त एला देखत हन संगवारी हो, अब्बड़ महंगा लगाथे गन्ना मन ला। तो छांटथन अभी गन्ना। त दादा छांटत हे, यानी मोर बाबा ह, देख सकथो, बाबा के साथ आहूँ। त मोर बाबा गन्ना छांटत हे। संगवारी हो, हमन गन्ना ले डलेन, अब जाबो घर। आज के ब्लॉग में बने रहू, साथे साथ आज तुलसी पूजा करबो, अउ जो गहिरा बाबा हे हमर यहाँ गाय ला सोहई बांधही, तो बने रहो आज ब्लॉग में। तो आवो संगवारी हो, आप जम्मो झन ला शाम के बेला मा, संझा के बेर माँ तुलसी के पूजा करबो। त संगवारी हो, आप जम्मो झन ला मोर तरफ से जेठौनी के गाड़ा गाड़ा बधाई अउ तुलसी पूजा के गाड़ा गाड़ा बधाई। तो आवो संगवारी हो, आप मन ला ले चलथो हमर घर के तुलसी माता के दर्शन करो आप मन। तो आवो संगवारी हो, आप मन ला हमर पहिली तुलसी पूजा आप मन के बीच हे, आप मन ला दिखावत हन माँ तुलसी। त संगवारी हो, आजे के दिन काबर तुलसी पूजा करे जाथे, तो आप मन ला बतावत हो मेहा कि जो तुलसी माता हे अउ जो असुर जलंधर रिहिस हे, तो ओकर मन के जो है विवाह हो रिहिस संगवारी हो, अउ वो ह ब्रह्मा देव से वरदान मांगथे तपस्या करके कि ओला कोई मत हरा सके। तब जो ला माने तुलसी माता जो रथे, वो ह विष्णु भगवान के भक्त रहिथे अउ विष्णु भगवान के बहुत पूजा करथे। त ओकर पवित्रता अतना रथे कि ओकर कारण ओकर जो पति हे, तीनों लोक ला जीत देथे। तब तीनों लोक ला जीतथे, तब सब देवता मन ह शंकर भगवान कर जाके विनती करथे, ब्रह्मदेव कर जाके विनती करथे कि जो असुर हे, वो हमन ला राजपाट ला छीन ले हे, इंद्रासन ला छीन ले हे। तब सब झन मिल के भगवान विष्णु कर जाके कथे कि तुलसी के पवित्रता ला भंग कर। तब उही दिन जब भंग करथे, तब शंकर भगवान अपन त्रिशूल से जलंधर के नाश करथे, अउ उही दिन से जब श्राप दे देथे कि तुलसी माता ह विष्णु भगवान ला, तब का पथरा हो जाथे काला कलर के, यानी करिया रूप में बना देथे, पथरा श्राप देथे, तब पत्थर के हो जाथे। तब उही दिन सब देवता मन ह विनती करथे कि भगवान नारायण ला, अगर पथरा के रही, तब ऐसे तो दुनिया नहीं चले, ओकर लिए तोला छोड़े बर पड़ही। तब तुलसी माता कथे कि मैं सती होहूँ। तब जब जलंधर के मुड़ी ला धर के माँ तुलसी ह सती हो जाथे, अउ उही दिन सब देवता मन ह कथे कि सती नारी ते आज से भी पवित्रता कहलाबे, एकर सेती तुलसी माता के रूप देथे। अउ सालेग्राम भगवान यानी कि विष्णु भगवान कथे कि मैं तोर चरण में हमेशा पड़े रहूँ। अउ आजे के दिन भगवान नारायण यानी कि सालेग्राम भगवान अउ तुलसी के विवाह होथे। तो आप मन कैसे कैसे विवाह करथो, तेला जरूर बताहू अउ कमेंट करके जरूर बताहू। अउ आज के वीडियो कैसे लगिस हे, ओला भी कमेंट करके बताहू। अउ आप मन कैसे कैसे पूजा करथो, ओला कमेंट करके बताहू। आओ आप मन ला नजदीक से भगवान सालेग्राम के दर्शन करो आप मन।